शैतान रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आज 7 जुलाई 2020 है। एक और टॉपिक है कि आपका मॉनेटरी इकनॉमिक्स में बैंकिंग क्राइसिस। तो बैंकिंग क्राइसिस में आपको जो डिटेल पढ़ानी है वो बुक में अवेलेबल तो नहीं है, लेकिन मैंने नेट से ही सर्च करके लिए आपको ये पढ़ा रहा हूँ। दुनिया में मुख्तलिफ़ अदवार में जो है बैंकिंग क्राइसिस आए, यानी बैंक्स जो हैं इस पोजीशन में नहीं थे कि जब वो अपने कस्टमर्स और डिपॉजिटर्स का पैसा जो है वो क्या करें, उनकी डिमांड करने पे वापस कर सके। तो इस माहौल को, स्टेट को आप बैंकिंग क्राइसिस भी कहते हैं। मैं यहाँ पढ़ भी देता हूँ आपके लिए कि बैंकिंग क्राइसिस रिफ्लेक्ट्स द क्राइसिस ऑफ लिक्विडिटी एंड इंसॉल्वेंसी ऑफ वन और मोर बैंक्स इन द फाइनेंशियल सिस्टम। जो ज़री निज़ाम होता है, ठीक है, यानी जो फाइनेंशियल सिस्टम होता है, माली निज़ाम होता है, उसमें एक या एक से ज़्यादा बैंक्स जो हैं वो डिपॉजिटर्स का पैसा वापस करने के काबिल ना हो, इंसॉल्वेंसी हो जाए, उनका दिवालिया निकल जाए। ठीक है, इस हिस्से में आपको कहता है ड्यू टू बैंक्स साइजेबल लॉसेस बैंक इनकाउंटर्स क्रिटिकली liquidity shortage to the extent this has disrupted its ability in repaying the debt contracts and the withdrawals demanded by the depositors। इसमें आपको ये कहता है कि बैंक के पास जो एक पैसा लिक्विडिटी की फॉर्म में पड़ा होता है, कैश फॉर्म में पड़ा होता है, और वो डिपॉजिटर्स के लिए रखा होता है कि जब भी वो अपने चेक्स लाएं तो उनको रीपे कर दिए जाए। तो उस वक्त बैंक के पास पैसे डिपॉजिटर्स को देने के लिए ना हो, वो लिक्विडिटी शॉर्टेज हो, ठीक है, तो फिर वो एक तरह से रीपे करने के काबिल ना हो अपने डिपॉजिटर्स को, तो डिपॉजिटर्स की डिमांड किसी वक्त भी आ सकती है बैंकिंग आवर्स में। तो इस तरह इस किस्म की क्राइसिस को जो है बैंकिंग क्राइसिस कहा जाता है। और इस क्राइसिस में फिर क्या होता है कि डिपॉजिटर्स का जो कॉन्फिडेंस होता है वो बैंकों से उठ जाता है और डिपॉजिटर्स जो है धड़ाधड़ अपने पैसे विड्रॉ करना शुरू कर देते हैं। इस सिलसिले में आपने जो है बैंकिंग क्राइसिस के हवाले से मुझसे 3 चीज़ें सीखनी हैं। मैं आपको 3 चीज़ें एक्सप्लेन कर देता हूँ। कहते हैं दिस इज़ ए लिस्ट ऑफ बैंकिंग क्राइसिस। ए बैंकिंग क्राइसिस इज़ ए फाइनेंशियल क्राइसिस। जो बैंकिंग क्राइसिस है वो एक तरह से माली खसारा भी कहलाता है, या बैंकों का खसारा या माली खसारा भी कहलाता है। दैट अफेक्ट्स बैंकिंग एक्चुअली, जो कि बैंकों को एक्चुअली क्या करता है, अफेक्ट करता है। बैंकिंग क्राइसिस इंक्लूड 3 चीज़ें। बैंक रन्स, ठीक है जी, यानी बैंकिंग क्राइसिस को आप 3 क्राइसिस पे मुश्तमिल करेंगे। नंबर 1 बैंक रन्स, ठीक है। बैंक रन्स से मुराद ये होता है विच अफेक्ट सिंगल बैंक्स, ठीक है जी, यानी जो बैंक रन्स होता है उससे सिर्फ एक ही बैंक किसी कंट्री में क्या हो रहा है, अफेक्ट हो रहा है, ठीक है। उस मुल्क में जितनी भी उसकी ब्रांचेज़ हैं ओवरऑल वो एक बैंक अफेक्ट हो रहा है। 10 किस्म के बैंक्स हैं, 10 में से एक अफेक्ट हो रहा है। तो ये बैंक रन्स की मिसाल मैंने आपको दी। दूसरा है बैंकिंग पैनिक्स। बैंकिंग पैनिक्स से मुराद क्या है, विच अफेक्ट मैनी बैंक्स, यानी एक ही मुल्क में जो है बहुत से बैंक्स हैं और बहुत से बैंक जो हैं अफेक्ट कर रहे हों, यानी एक तरह से वो फाइनेंशियल क्राइसिस से गुजर रहे हों। 10 किस्म के बैंक्स हैं, उनमें से जो है 8 किस्म के बैंक्स जो हैं वो फाइनेंशियल क्राइसिस से गुजर रहे हों। और तीसरा है नंबर 3 सिस्टमिक बैंकिंग क्राइसिस। सिस्टमिक बैंकिंग क्राइसिस में है इन विच ए कंट्री experiences many defaults and financial institutions and corporations face great difficulties repaying contracts। यानी जिसमें क्या हो, किसी मुल्क में बहुत सी फाइनेंशियल इंस्टीट्यूशंस हों, बैंक भी हों, दीगर मालियाती इदारे भी हों, कॉरपोरेशंस भी हों, सब के सब जो है रीपेइंग डिफ़िकल्टीज़ जो हैं फेस कर रहे हों, यानी वो अपने कॉन्ट्रैक्ट्स को फुलफ़िल करने के काबिल ना हो, यानी अपने डिपॉजिटर या अपने क्लाइंट्स के पैसे वापस करने के काबिल ना हो। तो इस तरह ए बैंकिंग क्राइसिस इज़ ए मार्क्ड बाई बैंक्स रन्स दैट लीड टू द डिमाइज ऑफ फाइनेंशियल इंस्टीट्यूशंस। तो इसका मतलब ये हुआ कि ये जो बैंकिंग क्राइसिस है ये बेसिकली किस को ज़ाहिर कर रहा होता है, बैंक रन्स को ज़ाहिर कर रहा होता है, जिसकी वजह से
فائنینشیل انسٹیٹیوشنز کا اختتام ہوتا ہے، ڈیمائز ہوتا ہے. آر بائی دی ڈیمائز آف اے فائنینشیل انسٹیٹیوشن دیٹ اسٹارٹس اسٹائرنگ آف سملر ڈیمائزز. تو اس کا مطلب یہ ہوا کہ کسی بھی ملک میں جب بینک جو ہیں ان ایبل ہوں اپنے ڈپازٹرز کی ڈیمانڈ کو فلفل کرنے کے لیے اور ان کے پاس چیکس کے بدلے میں پیسے واپس کرنے کے کسٹمرز کو واپس کرنے کے لیے پیسہ نہ ہو تو کانفیڈنس عوام کا اڑ جاتا ہے، ڈپازٹر کا اڑ جاتا ہے. اس قسم کے اسٹیٹ یا ماحول کو کیا بولتے ہیں؟ بینکنگ کرائسس. ٹھیک ہے جی. تو نیچے چل کے اسی میں آپ کو جو بینکنگ کرائسس میں 3 چیزیں میں نے آپ کو کروائی ہیں: بینک رنز 1، نمبر 2 بینکنگ پینس 2، اور نمبر 3 بینکنگ سسٹمک بینکنگ کرائسس. اس میں نمبر 1 کی تھوڑی سی اس نے ڈیٹیل دی ہے. اے بینک رن اکرس وین مینی بینکس customers withdraw their deposits because they believe the bank might fail. یعنی بینک رن سے مراد یہ ہے کہ کسی ایک بینک کے کسٹمرز کا یہ خیال ہو کہ بینک جو ہے وہ کیا ہو رہا ہے، فیل ہو رہا ہے، تو اپنے پیسے دڑا دڑ بینک سے نکالنا شروع کر دیتے. There have been many runs on the individual there have been many runs on individual banks throughout history. کہتا ہے کہ اگر آپ ہسٹری کو پڑھیں تو بہت سی ٹائم پہ بینک رنز آئے اور ہسٹری میں، تاریخ میں. اور اس سلسلے میں آپ کہتے ہیں سم آف دا 2008-2009 بینک فیلورز ان دا یونائٹیڈ اسٹیٹس ور ایسوسیٹڈ ود دا بینک رنز. 2008 اور 2009 میں جو ہے بینک رنز آئے. کہاں پہ؟ امریکہ میں، یونائٹیڈ اسٹیٹس میں آئے. تو یہ تھوڑی سی وضاحت تھی کس کے حوالے سے؟ بینک رنز کے حوالے سے. پھر آپ کو کہہ رہا ہے کہ جو بینکنگ پینکس اور کیا کہتے ہیں سسٹمک بینکنگ کرائسس آئے پوری دنیا میں، اس کی ایک لسٹ میں نے آپ کے لیے سرچ کی ہے. تو 18 سینچری کے حوالے سے آپ دیکھیں تو ہالینڈ میں جو ہے وہ 1763 میں، ایمسٹرڈیم میں جو ہے وہ آپ کو کلیپس آف کیا ہے بینکس کی ساری ہسٹری نظر آتی ہے. ٹھیک ہے جی. پھر اس کے ساتھ ساتھ جو ہے اسکینڈینیوین کنٹریز میں اور جرمنی میں جو ہے کیا ہوا، بینکنگ کرائسس یا بینکنگ جسے کہتے ہیں پینکس آئے. ٹھیک ہے. اور اسی طرح کرائسس آف 1772 ٹو 1773 جو ہے وہ لنڈن اور ہالینڈ یعنی ایمسٹرڈیم میں اس کی آپ کو سٹوری نظر آ رہی ہے اگر آپ سرچ کریں تو. کس طرح پینک آف کیا کہتے ہیں 1792 نیو یارک میں، انگلینڈ میں آیا. پھر برٹن اور یونائٹڈ اسٹیٹس کی دوبارہ پینک 96 اور 1799 کا ذکر آیا. 17 کی. ٹھیک ہے. پھر اس کے بعد 18 سینچری میں جو ہے پینک آف 1819 جو ہے یونائٹڈ اسٹیٹس کا ریسیشن آیا، بینکوں میں فیلورز آئی. ٹھیک ہے. اور پھر اس طرح پینک آف 1825 جو ہے وہ امریکہ کیا کہتے ہیں برٹش میں، انگلینڈ میں. پینک آف 1837 جو ہے یونائٹڈ اسٹیٹس کا بینکوں کا فیلور کی ہسٹری ہے جی. پھر پینک آف 1847 یونائٹڈ کنگڈم کا دوبارہ ہے. پینک آف 1857 یونائٹڈ اسٹیٹس کا ریسیشن ہے بینکوں کا. پھر یورپ کا ہے جی. ٹھیک ہے جی. وہ 1866 میں یعنی فرانس میں، اسپین میں، اٹلی میں، جرمنی میں، ناروے میں، سویڈن میں اور جتنے بھی یورپین کنٹریز ہیں تو وہ بینکنگ کیا کہتے ہیں بینکنگ پینکس کی ہسٹری آپ دیکھ سکتے ہیں. پھر اس طرح پینک آف 1866 پھر دوبارہ پھر 1873 کیا کہتے ہیں یونائٹڈ اسٹیٹس کا ہی دوبارہ ذکر ہے. ٹھیک ہے. ارجنٹینا کا ذکر ہے، یونائٹڈ کنگڈم کا دوبارہ ذکر ہے. پھر اسی طرح جو ہے آسٹریلیا بینکنگ کرائسس آف 1893 کا ذکر ہے. پھر دوبارہ جو ہے ایکیوٹ یو ایس ریسیشن آیا پینک آف 1896. پھر 20th سینچری کا ذکر آ رہا ہے جی. ٹھیک ہے. 20th سینچری میں جو ہے 1901 میں 1901 میں جو ہے وہ کیا کہتے ہیں یونائٹڈ اسٹیٹس میں اکنامک ریسیشن دیٹ اسٹارٹیڈ اے فائٹ فار فائنینشیل کنٹرول آف دا ناردرن پیسیفک ریلوے. پھر اس طرح پینک آف 1907 اے یو ایس اکنامک ریسیشن ود بینک فیلورز. پھر شووا فائنینشیل کرائسس ہے جی 1927 جیپنیز فائنینشیل پینک دیٹ ریزلٹیڈ ان ماس بینک فیلورز اکراس دا امپائر آف یورپ. پھر گریٹ ڈپریشن ہے جی. دا ورسٹ سسٹمک
बैंकिंग क्राइसिस ऑफ द 20th सेंचुरी है, उसका जिक्र है। सेकेंडरी बैंकिंग क्राइसिस ऑफ 1973 टू 1975 द यूके है। जापानीज़ एसेट प्राइस बबल जो है 1986 टू 2003 है। सेविंग्स एंड लोन क्राइसिस ऑफ द 1980s टू 1990s इन यूएस है। नॉर्वेजियन बैंकिंग नॉर्वे यानी 1988 टू 1992 तक का जिक्र है। फिर उसके बाद नॉर्वेजियन बैंक का दोबारा बैंकिंग क्राइसिस का है। फिर उसके बाद जो है स्वीडिश है, ठीक है, आइलैंड्स हैं, रोहड आइलैंड्स हैं, ठीक है, और फिर उसके बाद वेनेजुएला का जिक्र आ रहा है। रशियन क्राइसिस बैंकिंग क्राइसिस, अर्जेंटीनियन बैंकिंग क्राइसिस का जिक्र है। फिर 21 सेंचुरी में जो है यूरुग्वे जो एक मुल्क है, म्यांमार जिसे कहते हैं, उसका जिक्र है। बर्मा जिसे कहते हैं, म्यांमार बर्मा, इसका पुराना नाम बर्मा है। फिर उसके बाद जो है 2007 का, 2008 का, 2009 का बैंकिंग क्राइसिस का जिक्र आ रहा है। और फिर उसके बाद जो है 2012 9 और इस तरह स्पेनिश है, यूक्रेन है, रशियन है, आइसलैंड है, बेल्जियम है, आयरिश बैंकिंग क्राइसिस है। ये सारे जो है आपको बैंकिंग क्राइसिस जो है एक आपको ओवर थ्रू दिया है, ठीक है। आप जाके किसी भी बैंकिंग क्राइसिस को नेट पे जाके ये सर्च कर सकते हैं। होपफुली जो है आपको बैंकिंग क्राइसिस की समझ आ गई होगी इंशाअल्लाह ताला।